खास तौर से भाऊ वहाब सुमरे साहब जो ही बेड़ा को इकट्ठे कयो आहे असल में मुबारकबाद हुए मुस्तैक आहे त मां उन्हनि खे दिलि जी गहराइण सां मुबारक पेश कयां थो ऐं मूं शेर पढ़ंदुसि सिंध जे लाइ कि जेकी बि असां इकट्ठे थिया आहियूं सभु सिंध जे लाइ इकट्ठे थिया आहियूं ऐं असांजी सिंध खे जॾहिं ॾुख मिलंदो आहे को तकलीफ़ ईंदो आहे त असांजी दिलि पिसड़ंदी आहे ऐं असांजी सिंध असांजी इज़त खां बि मथे आहे असांजी माल ऐं मिल्कियत खां बि मथे आहे त मूं कोशिशि कंदुसि त जेके बि दोस्त स्टेट वेठल आहिनि हेठि स्टेट में वेठल आहिनि मूं सां को सभु शेर पढ़ाईंदा हलनि महिरबानी थी कयां अर्ज़ु आहे जागो जोधा सूर्य सिंध जा जागण जो वक़्तु आयो आहे छॾियो निंड खे लुटेरनि सां लड़ण जो वक़्तु आयो आहे जागो जोधा सूर्य सिंध जा जागण जो वक़्तु आयो आहे छॾियो निंड खे लुटेरनि सां लड़ण जो वक़्तु आयो आहे सॼे हिक ॿिए खे सोढ़ा अचो रजजी हणई गोदा सॼे हिक ॿिए खे सोढ़ा अचो रजजी हणई गोदा थियो मैदान में ज़ाहिर थियण जो वक़्तु आयो आहे जागो जोधा सूर्य सिंध जा जागण जो वक़्तु आयो आहे छॾियो निंड खे लुटेरनि सां लड़ण जो वक़्तु आयो आहे घोड़ो दरबार में गरड़ो सोने सिंधड़ीअ मथां सिरड़ो घोड़ो दरबार में गरड़ो सोने सिंधड़ीअ मथां सिरड़ो जियो जानी सदा जग में जीअण जो वक़्तु आयो आहे जागो जोधा सूर्य सिंध जा जागण जो वक़्तु आयो आहे पंहिंजे जीजल प्यारीअ लाइ सोनी सिंधड़ी सोभारीअ लाइ पंहिंजी जीजल प्यारीअ लाइ सोनी सिंधड़ी सोभारीअ लाइ कयो कुर्बान जिंद जानी कयो कुर्बान जिंद जानी करण जो वक़्तु आयो आहे जागो जोधा सूर्य सिंध जा जागण जो वक़्तु आयो आहे उथो मादर जा मस्ताना हणी नारो ही परवाना उथो मादर जा मस्ताना हणो नारो ही परवाना पायो कफनी वगण गोहर पायो कफनी वगण गोहर